अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम लाइफ लाइन सां करे तव्हांजो मेज़बान डॉक्टर वाहिद बशमौर हाज़िर आहे। नाज़रीन, तव्हां ख़बर अथनि प्रोग्राम में असांखे मुख़्तलिफ़ बीमारियुनि जी ॼाण ॾींदा आहियूं। मुख़्तलिफ़ महिमान डॉक्टर असां सां गॾु हूंदा आहिनि। जेकॾहिं ॾिठो वञे त साल ॾेढ थी वियो असां वटि को पोलियो जो केस कोन हो, पर गुज़िरियल कुझु ॾींहंनि में 15-20 ॾींहंनि में असां वटि 4 खां 5 केस असांजे मुल्क में वरी ॿीहर नवां ज़ाहिर थिया आहिनि, जेका सुठी ॻाल्हि न आहे। छो त सॼी दुनिया में पोलियो ख़तमु थी वियो आहे, पर असांजे मुल्क में मौजूदु आहे। सॼी दुनिया जूं नज़रूं असां ते आहिनि त कॾहिं तो असांजे मुल्क में पोलियो जो वायरस ख़तमु थिए त असां तव्हांखे ॼाण ॾींदासीं। पोलियो जो इहो हफ़्तो सॼो जेको सो हिकिड़ी प्लानिंग सां, गवर्नमेंट जी प्लानिंग सां वॾो हिकिड़ो प्लान ठाहे पोलियो जा केतिरा प्यारिया पिया वञनि, प्यारिया विया बि आहिनि, पर अञा बि जेकॾहिं पोलियो जा केस असां वटि आहिनि त इहा सुठी ॻाल्हि न आहे। उनखे बहितर करण लाइ पोलियो जे ख़ात्मे लाइ असां ॾाढा पुरुमीद हुआसीं त जल्दी असांजो मुल्क पोलियो फ्री थी वेंदो, पर वरी जेकॾहिं केस आया आहिनि त पोइ ज़ाहिर आहे हिकिड़ी ॻणती जोगी ॻाल्हि त आहे त इहे जेकॾहिं वायरस हिते मौजूदु आहे, पोलियो हिते मौजूदु आहे, त पोइ कीअं असां हिनखे ख़तमु कंदासीं। इन लाइ असांखे कहिड़ियूं महिनतूं करणु घुरिजनि। सॼी प्लानिंग आहे, डॉक्टर आहिनि, टीमूं ठहनि थियूं, घर घर वञी पोलियो जा क़तरा पियारियूं था, पर किथे का न का कोताही ज़रूरु आहे जिते असां मतिलबु अञा कामयाबु न थी सघिया आहियूं। हिकिड़ो केस हुजे या 2 हुजनि या 5 केस हुजनि, पर न हुअणु घुरिजनि। तंहिंजे करे असांखे जेकॾहिं दुनिया जे अॻियां सुरखुरू थियणो आहे त हाणे इन पोलियो ते असांखे तमामु प्रायोरिटी ते कमु करिणो आहे, महिनत सां कमु करिणो आहे त जीअं पोलियो जो मुकमल ख़ात्मो अचे। इहो वायरस जेको असांजे मुल्क में मौजूदु आहे इन जो कंहिं न कंहिं हवाले सां ख़ात्मो करिणो आहे। कहिड़नि माण्हुनि खे हिन में इंट्रस्ट वठणु घुरिजे। गवर्नमेंट पंहिंजे हिसाब सां कमु करे थी, पर मूंखे लॻे थो त जेके वालदेन आहिनि उन्हनि खे हाणे अॻिते अचिणो पवंदो, तॾहिं वञी पोलियो जो ख़ात्मो थींदो। अॼु असां तव्हां पोलियो जे बारे में ॼाण ॾींदासीं, कीअं टीमूं ठाही वियूं, कीअं तव्हांजे घरनि ते अचनि पियूं, कीअं तव्हां उनखे पोलियो जा क़तरा पियारियो था। जेकॾहिं का उन में कमी पेशी आहे त तव्हां इतला बि करे सघो था, पंहिंजी टीम खे घुराए बि सघो था। त पोलियो बाबति तव्हांखे ॼाण ॾींदासीं। इन सिलसिले में मूंसां गॾु जेको महिमान आहे उहो नाले वारो प्रोफेसर डॉक्टर ज़ुल्फ़कार शेख मूंसां गॾु आहे, जेके पाण पब्लिक हेल्थ फिज़िशियन आहिनि डाउ यूनिवर्सिटी में। डॉक्टर साहिब खां पुछंदासीं त काफ़ी असां पुरुमीद हुआसीं त पोलियो ख़तमु थी वेंदो, पर पोलियो जा कुझु केस वरी आया आहिनि। उनजे ख़ात्मे लाइ असांखे छा करिणो आहे। अचो त पंहिंजे महिमान सां ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो शुरू कयूं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। वरी महिरबानी डॉक्टर ज़ुल्फ़कार तव्हां हिते असां असां ॾाढो असां पुरुमीद हुआसीं। अॻे बि तव्हां सां पोलियो जा जेके से प्रोग्राम कयासीं, मुहिम बि हले पई, असां वटि बंदि न थी आहे, हले थी पई, पर हाणे जेकॾहिं ॾिसूं कुझु अरसे खां पोइ असांखे वरी 2-4 केस अची विया आहिनि, त इहा ॻणती जेकी ॻाल्हि त आहे। बिल्कुलु, छो त असांखे पंहिंजे मुल्क खे पोलियो खां फ्री करिणो आहे। छो त पोलियो जो वायरस जॾहिं बि कंहिं ॿार खे लॻंदो त उहो अपाज थी वेंदो। बिल्कुलु। हिकिड़ो थोरो मूंखे ॿुधायो त हिकिड़ी डिस्ट्रिक्ट जी प्लानिंग कीअं हूंदी आहे, कीअं टीमूं ठहंदियूं आहिनि, केरु कहिड़ा हुन में पार्टनर हूंदा आहिनि, कीअं मॉनिटरिंग कंदा आहिनि, घरनि ताईं कीअं पहुचंदा आहिनि, थोरो इन में ॿुधाईंदो। असल में ॾिसो, हाणे इहे जेका असां वटि पोलियो जा क़तरा पीआरिया था वञनि पिया, हाणे उन जा ॿ हिकिड़ा सिलसिला आहिनि। हिकिड़ो त इहो आहे जंहिंखे असां रूटीन इम्यूनाइज़ेशन था चऊं पिया। रूटीन में उहो इहो थो थिए पियो त फिक्स साइट असां हुनखे चवंदा। फिक्स साइट जो मतिलबु इहा आहे त इस्पताल, जेका इस्पताल या BHU आहे या डिस्पेंसरी आहे, त उते असांजो जेको प्रोग्राम आहे हुन प्रोग्राम खे चयो वेंदो आहे EPI, एक्सटेंडेड प्रोग्राम ऑफ इम्यूनाइज़ेशन। उते हूंदो आहे जंहिंमें ॿियनि बीमारियुनि सां गॾु पोलियो जे लाइ बि वैक्सीन कई वेंदी आहे। हाणे इहो त आहे रूटीन में। उन खां अलावा असांखे हिते जेका आहे मतिलबु ॾाढो सीरियसली वरितो वियो आहे। इहा हिकिड़ी सुठी ॻाल्हि आहे त पोलियो खे ख़तमु करण लाइ पाकिस्तान में जेके कोशिशूं थियनि पियूं, ॾाढियूं संजीदा क़िस्म जूं कोशिशूं थियनि पियूं। पोइ उन लाइ छा थो थिए पियो त ॿिया स्पेशल जेके आहिनि ॾींहं मल्हाया था वञनि पिया। ॾींहं जो मतिलबु स्पेशल मुहिम थी थिए पई। उहा स्पेशल मुहिम ईअं थी हलायूं वञनि पियूं ऐं ॾाढो जल्दी हलाई वेंदियूं आहिनि। पोइ उन में छा थींदो आहे त घर घर पोलियो जूं टीम्स वेंदियूं आहिनि ऐं उन्हनि टीम्स खे असल में पहिरीं त छा थींदो आहे त उन्हनि खे ट्रेनिंग ॾिनी वेंदी आहे। हाणे उन्हनि खे एतिरी ट्रेनिंग ॾेई चुका आहियूं जो हाणे ॿीहर उन्हनि खे ट्रेनिंग ॾियण जी ज़रूरत कोन्हे का। ऐं इहो हाणे हर पंहिंजे पूरे मुल्क खां पोइ सभिनी चइनी सूबनि में, उन खां सूबनि खां पोइ वरी हर ज़िले में, ऐं ज़िले खां पोइ वरी जेका तालुका ऐं हेठि लेवल ताईं इहो सॼो उहो बिल्कुलु नंढे खां नंढे ॻोठ ताईं बि जेका आहे उहो सिलसिलो हले थो पियो ऐं टीमूं वञनि थियूं पियूं। हाणे उन लाइ छा आहे त हिकिड़ो असां हुनखे चऊं था माइक्रो प्लान। त उहो माइक्रो प्लान माना नंढी लेवल ते हिकिड़ी प्लानिंग ठहियलु आहे। उहो सॼा हाणे एतिरो उन ते कमु कयो वियो आहे जो ज़िले जे अंदरि ऐं उन ज़िले खां पोइ वरी यूनियन काउंसिल जेका आहे, उन यूनियन काउंसिल जे अंदरि जेका आहे उते सॼी ख़बर आहे त केतिरा घर आहिनि, उते केतिरा ॿार आहिनि।
ऐं उहे उन ऐं केतिरा उहे ॿार आहिनि जिन खे पोलियो जे जेके 5 साल खां नंढा आहिनि नंढा आहिनि जिन खे उनजी ज़रूरत आहे। ठीकु आहे। त उहा प्लानिंग एॾी सुठी कई थी वञे पई ऐं कोशिशि इहा कई थी वञे। अच्छा, उन में इहो थींदो आहे त न सिर्फ़ु जेको मूं तव्हांखे ॿुधायो त रूटीन इम्यूनाइज़ेशन में जेको उन्हनि खे कतरा पीआरिया था वञनि, उन खां पोइ जेका स्पेशल मुहिम हले थी पई, घर घर वञनि था, ऐं उन खां पोइ वरी अञा इहो थो थिए पियो त स्पेशल मुहिम में खां पोइ बि कॾहिं इहो थियो न त ॿार नानी जे घर विया, ॾाॾी जे घर विया, या कंहिं मिटनि माइटनि जे घर विया, या उन वक़्तु जंहिं वक़्तु टीम वई ऐं उन वक़्तु ॿार उते न मिलिया, मौजूदु न हुआ, उहो घटि था थियनि पिया। त उनखे कवर करण जे लाइ बि अञा उन मुहिम में जेका स्पेशल मुहिम आहे त उन में अलॻि ॾींहं शामिलु कया वेंदा आहिनि त जेके ॿार रहिजी था वञनि त उन्हनि खे बि कवर कयो वञे। त उन हिसाब सां प्लानिंग जेका थिए थी ऐं जंहिं नमूने सां इहा मुहिम हलाई थी वञे, उहा ॾाढी असराइती मुहिम हलाई थी वञे। अच्छा, थोरो कुझु माण्हुनि जा सुवाल आहिनि त बाबा जेकॾहिं ॿार हाणे पैदा थियो, अच्छा नंढिड़ो ॿारु हिकिड़े ॾींहं जो 2 ॾींहंनि जो, उनखे पोलियो जा कतरा पीआरे सघजनि था? हाणे ॾिसो, रूटीन में जेको थिए थो न पियो, रूटीन में जेके ॿियनि बीमारियुनि सां गॾु हर बीमारी जे लाइ अलॻि अलॻि हूंदो आहे। ठीकु आहे। त कुझु बीमारियुनि में बिल्कुलु जीअं ॿारु पैदा थिए थो पियो त उन वक़्तु ॾिनो वेंदो आहे, उन खां पोइ हर बीमारी जे लाइ अलॻि आहे त केतिरे वक़्त खां पोइ ॾेई सघे थो पियो। त पोलियो जे लाइ इहो ईअं ई आहे त रूटीन में त जीअं ॿारु पैदा थिए थो पियो उनखे असां ॾियूं था पिया। उन खां पोइ जेको रूटीन जी ॻाल्हि था कयूं, 6 हफ़्तनि खां पोइ वरी जीअं 6 हफ़्ता पूरा था थियनि, वरी 10 हफ़्ता पूरा था थियनि पिया, वरी 14 हफ़्ता पूरा था थियनि पिया। त अहिड़े नमूने सां उहो ॿार खे रूटीन में मतिलबु वालिदिन खे घुर्जे थी जेके नंढिड़ो ॿारु, मां तव्हांजी ॻाल्हि डॉक्टर ज़ुल्फ़िकार हो, नंढिड़ो ॿारु महीने जो बि आहे तॾहिं बि कतरा पीआरनि, छो हुन में को ख़तरे जी ॻाल्हि कान्हे। इहा ॻाल्हि इन में असांखे जेका शामिलु करणु खपे त इहा रूटीन खां अलावा जॾहिं बि जेका स्पेशल मुहिम अचनि थियूं, उन वक़्तु उन्हनि खे उन्हनि ॿार जेको बि 5 सालनि खां नंढो ॿारु आहे कतरा पीआरणा आहिनि, इन जो को बि नुक़सानु न आहे। इहा जेका आहे न, काफ़ी वालिदेन जे ज़हन में इहा ॻाल्हि अचे थी पई त भई जेको रूटीन में त असां त उहो पीआरियूं था पिया, हाणे घुर्जे बिल्कुलु। छाकाणि त बचाव जे लाइ ॾिसो, हाणे असल में आहे छा बचाव जे लाइ हिकिड़ी शइ उहा था ॾियूं पिया जेका जिस्म जे अंदरि वञी करे हिकिड़ो बचाव जे सिरिश्ते खे मज़बूत थी करे पई। त उहो स्पेशल मुहिम में केतिरा दफ़ा बि वञे थी पई टीम त उहा, ऐं उहो ॾिसो इहा हिकिड़ो माना साइंसी तरह सां हिकिड़ी साबित थियल शइ आहे त इन ते रिसर्च करे तहक़ीक़ करण खां पोइ इहा मुहिम ते हलाई वञे। उनजो नुक़सानु जेकॾहिं थी रहियो हुजे, हा, त गवर्नमेंट एतिरा पैसा छो ख़र्च करे, सॼी दुनिया में इहो थियो आहे त इन में को नुक़सानु कोन्हे। सभिनी वालिदेन खे इहा ॻाल्हि ज़हन में रखणु खपे त जॾहिं बि टीम अचे थी पई, भले ॿार खे 2 ॾींहं पहिरियां ई बि रूटीन में जेके हुनखे कतरा पीआरिया विया हुजनि त उहो पीआरे सघजनि जॾहिं बि टीम वञे। डॉक्टर किथे आहे जॾहिं तव्हां चओ त ॾाढो सुठो गवर्नमेंट जो इंट्रेस्ट आहे, ॾाढो सुठो संजीदगी सां, ॾाढो प्लानिंग सां, टीमूं, वर्कर, तव्हांजा पार्टनर सभु शामिल आहिनि, टीमूं घर घर वञनि थियूं, उन्हनि खे मॉनिटर कयो थो वञे, उन जे बावजूदि छा किथे का कमी रहिजी थी वञे? असल में छा ॿार लिकाया वञनि था या रिफ्यूज़ कयो त को न को कमी त आहे न असां वटि जो वायरस मौजूदु उन में ॾिसो। हाणे जेकॾहिं इहो जनरली असां जेकॾहिं ॾिसूं, जेका इहा ॻाल्हि चयो त ॿार लिकाए था वञनि या माना रिफ्यूज़ल आहे, इनकार था कनि पिया, हाणे उहो थोरा केस उहे बि आहिनि जेको रिफ्यूज़ल आहे, ऐं कुझु आहिनि थोरा ॿार उहे आहिनि, ऐं कुझु ॿार थोरा ॿार, ऐं सॼी दुनिया में ईअं थींदो आहे त 100% कवरेज किथे थी नथी सघे पई, त उहे कुझु ॿार ईअं रहिजी था वञनि त भई 5 मिटनि माइटनि जे घर विया, या जंहिं वक़्तु टीम वई त उन वक़्तु ॿार न मिलिया त थोरा उनखे रहिजी था वञनि पिया। पर असल में जेको मसइलो थियो न, असांखे थोरो इन शइ खे सम्झणो पवंदो त इहो फैलिजे कीअं थो। असल में ही वायरस अहिड़े क़िस्म जो आहे, मतिलबु उहो अचो था फैलिजे कीअं, त मां इन ते छा उहा जेके रिफ्यूज़ थियनि था उहा किथे टीम जी ग़लती आहे या वालिदिन जी ग़लती आहे? न, इन में त रिफ्यूज़ल जे लाइ ॾिसण मिस जेको ॿारु थिए थो, टीम जो पंहिंजो को बि उन में कसूर न आहे, ऐं टीम्स जे जहिड़े नमूने सां संजीदगीअ सां सचाईअ सां कमु कनि थियूं पियूं। ऐं तव्हां ॾिसो न, हीअ त जेकॾहिं असां मसइला हिते कराची जी ॻाल्हि कयूं त वॾो शहर आहे, हिकु हंधि खां ॿिए हंधि, हिकु घर खां ॿिए घर वञण में को मसइलो कोन्हे।
असां जॾहिं उन्हनि एरिया में ॿाहिराड़ी में, ॻोठनि में, परे परे था अच्छा वञनि, ॿ टे ऐं उते त असांजूं वीचारियूं जेके आहिनि औरतूं जेके छोकिरियूं आहिनि वीचारियूं, उहे जेके फीमेल वर्कर्स आहिनि तव्हां उन्हनि खे ॾिसो त वीचारियूं पाणीअ जे अंदरां गुज़री थी वञनि गुज़री पियूं, करे गंद पोलियो जा किचिरे कतरा मां पिया गुज़री रहिजी। सही आहे, होसि ताईं बिल्कुलु वञनि सही, थियूं ऐं हा। परे परे हिकिड़ो घर हिकिड़े हंधि आहे त ॿियो त तमामु परे आहे। ॿ मील परे ॿियो घरु आहे त उहो त ॾाढो सचाईअ सां टीमूं उते पहुचनि थियूं पियूं त उन में टीमुनि जो को कसूरु कोन्हे को उन में उहे वालदेन हिकु त इहो त जेके रहिजी था वञनि पिया उन वक़्तु मौजूदु न आहिनि उन में बि कंहिंजो कसूरु कोन्हे को कसूरु आहे उन शइ में जेको रिफ्यूज़ल थो थिए पियो जेको इनकार थो कयो वञे पियो जेको ॿार खे लिकायो थो वञे पियो या कूड़ थो ॻाल्हाए वञे ग़लति ॻाल्हि थी चई वञे पई त ॿार असां वटि न आहे इहा माना कोताही अञा मौजूदु आहे। इहा पर उहा थोरी आहे हाणे इहा शइ काफ़ी कवर थी वई आहे पर जेका ॻाल्हि इहा कईसूं पई नथी वायरस फैलिजे ईअं अच्छा हाणे वायरस कीअं थो फैलिजे छा असांजे एनवायरमेंट में इहो वायरस आहे पाणीअ में आहे किथे आहे हाणे ॾिसो असल में इहे वायरस जेके न मुख़्तलिफ़ बीमारियूं मुख़्तलिफ़ न तरीक़े सां पोलियो जो फैलजनि वायरस थियूं थो हा चवां, बिल्कुलु पोलियो जो हा वायरस, उहो इन जे करे थोरो सम्झाइण जे लाइ हा। के जरासीम साह जे सिरिश्ते जे ज़रिए अंदरि वेंदा आहिनि के खाधे पीते में जरासीम हूंदा आहिनि उन जे जेके ज़रिए असांजे वेंदा जिस्म आहिनि में वेंदा आहिनि, की असां कंहिं शइ खे असां हथु लॻाइण छुहंदा सां। आहियूं लॻाईंदा आहियूं त उन में असांजे जिस्म में दाख़िल थींदा आहिनि के असांजो ब्लड वठूं था खून हा, था रत वठूं बुत उन मां जेको उन में अथव त पोलियो जेको आहे जेको बि खाधे पीते जी शयूं माना खाइण पीअण जूं शयूं जंहिंमें उहे जरासीम हूंदा खाईंदासीं पीअंदासीं त ॿार जेका आहे वॾे खे जेके आहिनि उहा उनखे बीमारी न असरअंदाज़ कंदो घटि थींदो, हा। त नंढा ॿार जेके आहिनि उन्हनि खे ते पंहिंजी उहा बीमारी जेका उहा ज़ाहिर करे थो पियो त उहो असल में जेको आहे साह जे सिरिश्ते जे ज़रिए नथो वञे पर खाधे खाधे जे पीते जे ज़रिए पेट में वञे थो पेट में वञे थो पियो माना जंहिंमें उहो खाधो पीतो जंहिंमें पोलियो जो वायरस मौजूदु जंहिंमें वायरस मौजूदु आहे त उतां उन में वञे थो पियो ऐं उन खां पोइ ॾिसो जंहिं ॿार खे वञे थो पियो उहो छा थो थिए पियो त न सिर्फ़ु उन ॿार खे बीमारी थिए पर उहो वरी जॾहिं पायखानो करे थो त उहो वरी जरासीमनि खे ॿाहिरि बि कढे थो पियो वरी ॿिए ॾांहुं फैलाव थो वरी उते जेके आहिनि वरी आस पास जे माहौल में उहे जरासीम रहनि था पिया वरी वरी फैलिजी कंहिं था ॿिए वञनि। खाधे खाइण पीअण जी कंहिं ॿी शइ खे लॻनि था पिया त वरी ॿियनि ॿारनि खे था लॻनि पिया पर इहो तमामु घणो फैलिजण वारो वायरस आहे त उन जे करे इन शइ जो तमामु घणो ख़्यालु जेको असां चऊं था न भला ठीकु आहे भई असां पंहिंजे ॿार खे त महफ़ूज़ कयोसीं हू ॿिया जेके इनकार था कनि पिया ठीकु आहे भला उनजी मर्ज़ी आहे छॾे ॾियूं त असल में छॾे ॾियण सां उन्हनि जो त नुक़सानु थिए थो पियो पर पाड़े वारे जो बि थींदो। पाड़े वारनि जो थींदो सिर्फ़ु पाड़े वारनि जो नथो थिए पियो उन खां पोइ उन सॼे महले खां वधीक मोहल्लो, शहर, ॻोठ, मुल्क ताईं ऐं पहुची। उन खां पोइ सॼी दुनिया जो असल में सिर्फ़ु इहो कोन्हे सॼी दुनिया में किथे बि जेके आहिनि उहे जरासीम फैलिजी सघनि था पिया त इन करे अच्छा एनवायरमेंट में कीअं चेक कंदा आहियो कोई पाणी खणंदा आहियो को बिल्कुलु उन में हा उन में जेका आहे न घणो करे जेको चेक कयो थो वञे न पियो त असांजे जेके गटर में सीवरेज जो पाणी सीवरेज जो जेका आहे उतां खणी करे उन में उहो चेक कयो थो वञे पियो त उहा जरासीम आहिनि या न आहिनि ठीकु आहे। ऐं उहे अञा ताईं कुझु हंधनि इलाइक़नि में ते मौजूदु आहिनि। कुझु आहे पर उन ते बि काफ़ी जेका आहे कंट्रोल थी चुको आहे ऐं वरी असां ॻाल्हि उन ते ई था चऊं पिया त हल उन तरफ़ असांखे जेको वञिणो आहे उहो इहो ई आहे त सभिनी ॿारनि खे असांखे पोलियो जा कतरा पीआरणा पवंदा वैक्सीन कराइणी पवंदी कीअं मतिलबु हाणे कीअं ॾाढो असां महिनत कई आहे संजीदगीअ सां काफ़ी महिनत कयूं पिया ईअं न गवर्नमेंट बि काफ़ी महिनत करे पई छा जीअं असांजे इलाइक़े जो डॉक्टर आहे मास्तर आहे की मस्जिद जो इमाम आहे MP MNAs बि आहिनि उहे पंहिंजे इलाइक़े में कमु था कनि या काउंसलर आहिनि उहे बि पंहिंजे इलाइक़े में कमु कनि उन्हनि बि काफ़ी महिनत कई आहे त छा वालदेन जो इंट्रस्ट कोन्हे इन करे अञा कुझु ॿार रहिजी था वालदेन खे अॻिते कीअं मोटिवेट कजे असल में जिते इनकार थो थिए वालदेन खे न कीअं मोटिवेट जेको असां चऊं था न रिफ्यूज़ल या जितां इनकार थो थिए पियो कतरनि पीआरण खां इनकार था कनि पिया हाणे उन्हनि जे लाइ ॾिसो ज़ोरी ज़बरदस्ती त करे नथी सघिजे न उन्हनि खे सम्झाइणो आहे ऐं सम्झाइण जे लाइ असांखे जेके बि पुरअसर माण्हू आहिनि जंहिंजो बि असरु हली सघे थो पियो नंढो ॻोठु आहे मसलन उतां जो पेशमाम आहे उतां जो मास्तर आहे उते जेकॾहिं को डॉक्टर आहे उतां जो शागिर्द आहे उतां जो वॾेरो आहे उतां जो जेको सियासतदान आहे जंहिं बि माण्हूअ जो असरु हले थो पियो उन्हनि सभिनी खे पंहिंजो किरदारु अदा करिणो पवंदो सभिनी माण्हुनि खे वञी करे माना सभिनी वालदेन खे सम्झाइणो पवंदो इहा ॻाल्हि उन्हनि खे ॿुधाइणी पवंदी त भई जेसिताईं असां सभु जो सभु इन शइ खे संजीदगीअ सां न वठंदासीं ऐं उहे वालदेन ख़ासि करे जेके इनकार था कनि पिया पंहिंजे ॿारनि खे पोलियो जा कतरा पीआरण खां उन्हनि खे जेसिताईं असां न सम्झाईंदासीं न तेसिताईं इहो कमु ॾाढो ॾुखियो रहंदो कीअं उन्हनि वालदेन खे मोटिवेट कजे त उहो पंहिंजे
दिलचस्पी वठी पंहिंजा 10 कम छॾे पहिरीं पंहिंजे ॿार खे पोलियो जा क़तरा पियारीनि। डॉक्टर साहिबु असां डॉक्टर आहियूं, डॉक्टरनि ते वॾी ज़िमेदारी आहे पहिरीं ॻाल्हि, छो त डॉक्टर जेका बि ॻाल्हि कंदो आहे उन ते माण्हू एतबार कंदा आहिनि। त बाबा तव्हां डॉक्टर चवंदो आहे 5 ॾींहं तव्हांखे फलाणी शइ न आहे खाणी त मरीज़ इंतज़ारु कंदो आहे, डॉक्टर मने कया मां खाधो ई न खाईंदुसि दवा खाईंदुसि। डॉक्टरनि ते वॾो एतमाद आहे, डॉक्टर वॾो कमु पिया कनि हिन में। कीअं उन्हनि वालदेन खे जेके चंद वालदेन रहिजी विया आहिनि, थोड़ा रहिजी विया आहिनि 10% या 5%, उनखे कीअं राज़ी कनि, उनखे कीअं मोटिवेट कनि जो उहो पाण ॿार पंहिंजनि खे वठी अचनि ऐं पोलियो जा क़तरा पियारीनि, को तरीक़ो आहे? अच्छा, हा, उहो उन्हनि खे असां हिकु त इहा शइ महसूसु करायूं, ख़ासि करे उहे ॿार जिन खे हिन वक़्तु बि थियो आहे, ताज़ो थियो आहे, उहो जेके ज़िंदगी भर जे लाइ ॿार अपाहिज था थी वञनि, या जेके वॾा बि आहिनि ऐं जेके अपाहिज आहिनि वीचारा, उन्हनि खां मतिलबु हींअर मसइलनि के नौजवान छोकिरा ऐं छोकिरियूं आहिनि, ॾाढा सुहिणा वीचारा ॿार जेके आहिनि पर अपाहिज आहिनि। तव्हां ॾिसो त उन्हनि खे उन्हनि जो पढ़ाईअ में वीचारा हू एतिरो नफ़्सियाती मसइलनि में अची था वञनि पिया, सही पढ़ाई नथा करे सघनि पिया, ज़िंदगी में अॻिते वधी नथा सघनि, उन्हनि जा रिश्ता सही तरीक़े इहा शइ असां वालदेन खे ॾेखारियूं ऐं महसूसु करायूं। उहा असांखे इन शइ खे असांखे तमामु वॾे पैमाने ते बार सभिनी माण्हुनि खे ॾेखारिणो पवंदो त ॾिसो जेकॾहिं तव्हां नथा थियो, माज़ूरी खां जेकॾहिं न बचाईंदो पंहिंजे तव्हांजे ॿार खे ईअं थी सघे थो। ॾाढो सुठो डॉक्टर साहिब हिनखे अञा वधाईंदासीं त माज़ूरी खां पंहिंजे ॿारनि खे कीअं बचाइजे, वालदेन खे इन तरफ़ कीअं जेको मोटिवेट कजे त हू पंहिंजे ॿारनि जी हिफ़ाज़त कनि, इन्हनि मुज़ी मर्ज़नि खां बचाइनि, पोलियो खां बचाइनि। वक़्तु थियो हिकिड़े नंढे वक़्फ़े जो, नाज़रीन वठूं था हिकिड़ो नंढो वक़्तु। वेलकम बैक नाज़रीन, पंहिंजो ॻाल्हियुनि जो सिलसिलो ॿीहर डॉक्टर ज़ुल्फ़िकार शेख सां उन सां शुरू कयूं। डॉक्टर साहिबु ॾाढी तव्हां ज़बरदस्त ॻाल्हि कई त पंहिंजे ॿारनि खे मुख़्तलिफ़ माज़ूरियुनि खां बचाइण लाइ, ख़ासि तौर पोलियो जी माज़ूरी खां बचाइण लाइ वालदेन खे हाणे इन तरफ़ तमामु घणे इंट्रस्ट सां तवजो ॾियणी पवंदी त जेकॾहिं को ॿारु माज़ूर थियो त उहो ज़िंदगी माज़ूर रही थो वञे। त हाणे छा वालदेन खे इन तरफ़ ख़्यालु कोन्हे, जेकॾहिं ॿारु रोए त उनखे कपिड़ा वठी था ॾियनि, उनखे सुठी तालीम बि ॾियनि था, जेकॾहिं बुख़ार थो अचे डॉक्टर ॾे वठी था वञनि, पर हिन माज़ूरी खां छो नथा बचाइनि? असल में अहसासु न आहे न, महसूसु नथो थिए पियो। जॾहिं उन ॿार खे वीचारे खे माज़ूरी थी वञे त पोइ अहसासु थिए थो, पोइ उन्हनि खे अहसासु थिए थो ऐं उहे वालदेन उन वक़्तु ॾाढो तकलीफ़ में था अचनि। पोइ ईअं न आहे त उन खां पोइ उन्हनि खे अहसासु न थिए, उन्हनि खे उन वक़्तु बाद में अहसासु बि थिए थो, ॾाढो पछताइनि था पिया ऐं तकलीफ़ में अचनि था पिया। त उन जे करे हाणे असांजो इहो फ़र्ज़ु आहे त इन शइ खे असां एतिरी तशहीर कयूं, एतिरो माण्हुनि खे ॿुधायूं त भई जेकॾहिं फ़ाइदो अथव त पोलियो जे क़तरे करियो, ऐं जेकॾहिं न त पोइ हीअ जेके वीचारा ॿार जेके मज़ूरी वारी ज़िंदगी गुज़ारनि था पिया, तव्हां असांजा कंहिंजा बि ॿार अहिड़े नमूने सां माज़ूरी वारी ज़िंदगी जे तरफ़ वञी सघनि था पिया। अच्छा, एॾो पोलियो जे क़तरनि में फ़ाइदो आहे जे सॼी दुनिया जा ॿार जेके लखनि में माज़ूर थींदा, हाणे उते हाणे माज़ूरी तमामु ख़तमु थी वई आहे, उनजे बावजूदि बि असां नज़रअंदाज़ था कयूं। एॾो फ़ाइदे वारो इहा वैक्सीन आहे। ॾिसो न, दुनिया मां जेका ख़तमु थी आहे पोलियो जी बीमारी, वैक्सीन जे करे ख़तमु थी आहे। इन खां अॻु में असां जेकॾहिं ॾिसूं त माता जी बीमारी हुई, हिते ई जेका थींदी हुई, ऐं उहा माता में जेके सॼो जिस्म, ऐं उन खां पोइ अखियूं ख़राबु थी वियूं, चहिरो ख़राबु थी वियो, ॿार वीचारा मरी वेंदा हुया। पर हाणे उहा सॼी दुनिया मां ख़तमु थी आहे, वैक्सीन जे करे ई ख़तमु थी आहे। त ज़ाहिर आहे ऐं ॿियो भला हाणे जेकॾहिं असां ताज़ो करोना खे ॾिसूं त कोविड ते कीअं कंट्रोल थियो, वैक्सीन जे करे ई थियो। जेकॾहिं वैक्सीन इस्तेमालु न कई वञे हा, केतिरा माण्हू मरी रहिया हुया, केॾो नुक़सानु थी रहियो आहे, उहो अञा ताईं थी रहियो हुजे हा। त इन शइ खे त असांखे सम्झणो पवंदो न त वैक्सीन जेका आहे केतिरे फ़ाइदे जी आहे, उहा ज़िंदगी बचाए थी पई, बीमारियुनि खां बचाइण जो मक़सदु आहे। त ज़िंदगी असांखे ज़िंदगी थी ॾिए पई आहे वैक्सीन, सुठी सुहिणी ख़ूबसूरत ज़िंदगी ॾिए, मोहताजी वारी ज़िंदगी खां बचाए। बिल्कुलु इहो आहे। त उन जे करे इहा शइ, इन शइ जो असांखे अहसासु करिणो पवंदो ऐं माण्हुनि खे हाणे इहो ई ॿुधायूं त भई करोना खां त हर को डिॼे पियो न, जो इन जे करे तो फौरी तौर ते वीचारा माण्हू मरी पिया वञनि। त उन खां पोइ माण्हू भव ऐं ख़ौफ़ में अची विया, उन खां पोइ वैक्सीन कराइण हुननि शुरू कई। हाणे पोलियो में जीअं त घटि खे थो थिए पियो ऐं ॿार खे थो थिए पियो, ऐं उहो ॿारु जेका आहे उहो माज़ूर थो थी वञे,
त मतिलबु पोइ सवनि हज़ारनि में कंहिं मतिलबु हज़ारनि लखनि में कंहिं हिकिड़े ॿार खे थियो माज़ूर थियो त ॿिया चवनि था त असांजा त ॿार महफ़ूज़ आहिनि त बसि माना इहा का एतिरी का सीरियस बीमारी कोन्हे का। इहा शइ असांखे माण्हुनि खे महसूसु कराइणी पवंदी ऐं इहो ज़रूरु ॿुधाइणो पवंदो त भई हिकिड़े ॿार खे लॻण जो मक़सदु इहो न आहे त सिर्फ़ु उन ॿार खे लॻे, उन खां पोइ कहिड़े बि हंध ताईं किथे बि न सिर्फ़ु उन पाड़े में उन शहर में उन सॼे सूबे में मुल्क में पूरी दुनिया में उहो वायरस फैलिजी सघे थो वञी सघे थो पियो। इहा शइ ॾिसो असां ईअं सम्झूं न हाणे WHO या ॿिया जेके आहिनि अमेरिका आहे यूरोप आहे छो असांखे जेके आहिनि इमदाद था ॾियनि पिया पोलियो जे लाइ वायरस ख़तमु थिए पर ख़तमु ॾिस न हू पाण ॾियनि था न पिया त भई हिते हिकिड़ो केस थियो त बिल्कुलु ई एयर ट्रेवल किथे बि पहुची सघे थो पियो। अॼु माण्हू हिकिड़ो हिते वेठो आहे सुभाणे उहो अमेरिका में वेठो हूंदो, अफ्रीका में वेठो हूंदो, जापान में जर्मनी में वेठो हूंदो त उहो ॿार जेकॾहिं कैरियर आहे उनखे जरासीम लॻल आहिनि उते वञी उतां जे ॿारनि खे लॻाईंदो त उन करे हू असांखे जेका इमदाद ॾियनि था न त असल में पाण खे उनखे पाण खे एतिरो भउ आहे त उहे सम्झनि था न पिया त इन बीमारी खां असां बची कीअं था सघूं पिया ऐं बचण जो तरीक़ो इहो ई आहे त सॼी दुनिया में बीमारी खे ख़ात्मो त उहो सॼी दुनिया में जेसि ताईं ॾिसो हिकिड़ो बि केस आहे त इन जो मतिलबु आहे त हर ॿार ख़तरे में आहे। हिकिड़ो बि केस आहे जीअं हाणे माता ख़तमु थी वई, स्मॉल पॉक्स ख़तमु थी वई, हाणे हर को उन खां बचियलु आहे महफ़ूज़ आहे। पर जेकॾहिं हिकिड़ो बि केस कंहिं बि बीमारी जो आहे इहे जेके विचड़ंदड़ बीमारियूं आहिनि त इन जो मतिलबु आहे त कंहिंखे बि कहिड़े बि वक़्तु उहा बीमारी लॻी सघे थी पई। अच्छा वालिदिन जो कुझु चवणु आहे त भई असां 5 दफ़ा त प्यारे थियो आहे हाणे छो प्यारे, पर छा जेके केस थिया आहिनि हाणे इन्हनि ॿारनि जी रिपोर्टिंग जेका थी आहे WHO जी तरफ़ां या यूनिसेफ जे तव्हां छा था सम्झो इन सभिनी ॿारनि खे कतिरा प्यारेला हुया या इहे उहे ॿार आहिनि जिन न पी था? अच्छा असल में हाणे जेके हिन वक़्तु केस रिपोर्ट थिया आहिनि हाणे इहा हिकिड़ी चङी ॻाल्हि इहा आहे त सिंध मां बलूचिस्तान मां या पंजाब मां न थिया आहिनि। हाणे ही उन्हनि इलाइक़नि मां थिया आहिनि रिपोर्ट जिते रिफ्यूज़ल तमामु घणो आहे ऐं जेके अफ़गानिस्तान सां वेझो आहिनि। हाणे उन जे करे उहे जेके केस थियनि था पिया त इन जो मतिलबु इहो आहे त जिते कतरा नथा पीआरिया वञनि जिते ॿार रहिजी था वञनि त उहो उते त इहा हिकिड़ी चङी हिकिड़ी ॻाल्हि इहा थी आहे त ही उहे इलाइक़ा जिते हाणे संजीदगीअ सां कमु थिए थो पियो ऐं वालिदेन जेके हिन ताउन कनि था पिया ॿारनि खे कतरा पीआरनि था पिया त उतां केस रिपोर्ट न आहिनि थिया। केस हिकिड़ो जेको रिपोर्ट थियो गुज़िरियल साल 2021 जे सो बि शुरू में जनवरी में किला अब्दुल्ला पंहिंजो बलूचिस्तान उन खां पोइ न थियो ऐं हाणे ही महीने सवा में एतिरा केस थी विया उहे बि थिया आहिनि पंहिंजो जेके अफ़गानिस्तान सां गॾु जेके इलाइक़ो आहे। हाणे असल में मसइलो इहो आहे त उते बि हाणे अफ़गानिस्तान में त हाणे उतां जो त हाणे जेका सियासी सूरत हाल आहे बहरहाल उते जेके आहिनि उहो संजीदगीअ सां उते वरितो उनखे वियो उते कंट्रोल कयो वियो त असां। अच्छा डॉक्टर साहब इन पासे था अचो माना तव्हां सम्झो त सॼी दुनिया में पोइ खणी पाकिस्तान हुजे अफ़गानिस्तान में ॿार त सभिनि जा ॿार आहिनि सभिनि सां मोहबत कजे मोहताज ॿारड़ा कंहिं ॿिए मुल्क में छो हुजनि सभिनी जो हक़ आहे त उहे इज़त वारी ऐं सुठी ज़िंदगी सुहिणी ज़िंदगी गुज़ारनि। अच्छा छा जेके पोलियो जा 2 कतरा आहिनि उहे जेकॾहिं हिकिड़े ॿार 500 पी चुको आहे त छा उनखे बि वायरस थी सघे थो? उहो थी ॾिसो अच्छा इहा ॻाल्हि असांखे सम्झणु खपे। इहा बि थोरो आहे उहा रिपोर्ट आहे उहो ॾिसो सम्झणु इहो खपे त का बि शइ 100% माना 100% फ़ाइदो ॾे इहो मुमकिन कोन्हे। ॾिसो आम तरह सां बीमारी थींदी आहे जंहिंमें जरासीमनि वारी का बीमारी आहे जंहिंमें एंटीबायोटिक वठणी पवंदी आहे या सूर आहे जिस्म में उन इलाइक़ो पेन किलर जी का दवा केरु वठे थो पियो त ॾिसो त उहा सभिनी खे 100% उन मां फ़ाइदो थिए इहो न आहे। ऐं का बि दुनिया में मतिलबु का बि जेकॾहिं पोलियो जा कतरा पीता आहिनि उनखे जेकॾहिं पोलियो जो अटैक थिए थो त शायदि उहो माइनर हूंदो त ॾिसो एतिरो डैमेज न कंदो हिकु त इहो आहे मोथाजी न कंदो ईअं थी सघे थो बिल्कुलु उहो उन जा चांस इहे आहिनि त उनखे उहा जेका आहे एतिरो वधीक उन में शिदत न हूंदी माज़ूर न कंदो शिदत न हूंदी। हिकु त इहो आहे ॿियो इहो आहे त उन ॿार में को ॿियो मसइलो बि थी सघे थो उन खां अलावा का ॿी बीमारी हुजे या अॻ में ई
हुनजो जेको बचाव जो जेको सिरिश्तो आहे कुदरती तरह उहो अॻ में ई एतिरो कमज़ोर हुजे जो पोलियो जा क़तरा ॾियण खां पोइ बि उहो एतिरो मज़बूत न थी सघियो इन करे हुजे। बार बार क़तरा ॾियणु बार बार ॾियण खां पोइ बि मतिलबु जेकॾहिं कंहिं ॿार खे थी थो वञे पियो त उन ॿार वीचारे में अॻ में ई का बीमारी आहे या अॻ में ई को ॿार में को मसइलो ॿी आहे का बीमारी आहे त उहा शइ त थी सघे थी पई पर उहा तमामु घटि थींदी ऐं ॿियो त इहो त थींदो ई थींदो त उन में शिदत जेका बीमारी जी उहा घटि हूंदी त उन जे करे इहा शइ त असांखे बिल्कुलु ई ज़हन में कढी छॾणु खपे त हा भाई पीआरण खां पोइ बि थी सघे थो पियो त उन करे न पीआरियूं बिल्कुलु ई न। तमामु घणा ॿार बची वेंदा, तमामु थोरा, माना इहो सम्झो त लखनि किरोड़नि में को अहिड़ो ॿारु थी सघे थो पियो जंहिंखे क़तरा ॾियूं ऐं उन खां पोइ उनखे उहा बीमारी थिए पर न आहे उहा न जे बराबरि आहे ऐं उहा उन में शिदत बि एतिरी न हूंदी। अच्छा डॉक्टर साहब कीअं जेके तव्हांजा पार्टनर इदारा आहिनि जेके पोलियो में सॼी दुनिया जा माण्हू असांखे मदद कनि, यूनिसेफ WHO ॿिया इदारा, हिकिड़ी टीम वञे थी उहा ॿारनि खे क़तरा पियारे वञे थी वरी वापसि अचे थी, उन में इलाही शयूं आहिनि, केॾे ॿारु मिस थी वियो, को ॿारु घर न आहे, कंहिं रिफ्यूज़ कयो, उन टीम सां इहे प्रॉब्लम्स हूंदियूं आहिनि त मॉनिटरिंग जो सिस्टम कीअं आहे? तमामु मज़बूत क़िस्म जो ऐं ॾाढो सुठो उहो सिस्टम आहे। तोड़ी जो टीम असांजूं जेके आहिनि ॾाढो सचाईअ सां संजीदगीअ सां कमु करे रहियूं आहिनि पर उन जे बावजूदि बि उन्हनि जे मथां जेका आहे न माना बिल्कुलु हिकिड़े नज़रदारी आहे, उहो ईअं न आहे त उहो टीम वञे थी ऐं उन्हनि जे मथां नज़र रखण जे लाइ बिल्कुलु नज़र रखण जे लाइ न सिर्फ़ु उतां जा लोकल जेके आहिनि मुख़्तलिफ़ टीमुनि जे मथां उते माण्हू कमु करण वारा आहिनि, डॉक्टर्स उन जे मथां आहिनि, DHO ऑफिस वारा माण्हू आहिनि, ख़ुदि पाण DHO आहे, उन खां पोइ मुख़्तलिफ़ जेका ऑर्गनाइज़ेशन्स असांखे जेके डोनर्स आहिनि उन्हनि जा माण्हू आहिनि उहे वञी उन जी मॉनिटरिंग कनि था पिया त उहो उन हिसाब सां उहो ॾाढो हिकिड़ो मज़बूत बिल्कुलु उहो हाणे ईअं थी नथो सघे पियो त का बि टीम घर में वेही करे उन खां पोइ जेके आहिनि उहो रिपोर्ट अचे ॾिए त हेतिरनि ॿारनि खे जेका क़तरा पीआरिया अथसि उहो हाणे उहो नथो थी सघे पियो। उहो उन ते एतिरो चेक एंड बैलेंस आहे, उन ते एतिरी नज़र रखी थी वञे पई त का गड़बड़ केरु करे ई नथो सघे पियो। अच्छा, को गड़बड़ करे ई नथो सघे थो। जी जी। अच्छा, जेके असांजो हिकिड़ो सुठो फोर्स आहे असां वटि हिकिड़ो LAW जो तमामु हिकिड़ो सुठो वर्कर आहे, उनजे जेकॾहिं सॼे मुल्क में चऊं या सिंध में चऊं त उनजे 1000 घर उनजे अंडर में हूंदा आहिनि, 1500 घर, उनखे ख़बर हूंदी आहे केतिरा ॿार पैदा थिया, केतिरा ॿार 1 महीने जा आहिनि, केतिरा 5 सालनि जा आहिनि, उनखे सभु ख़बर हूंदी आहे। उनजे बावजूदि बि तव्हां कीअं था असां सम्झूं त उनजे बावजूदि बि ॿार रहिजी वेंदा? ॾिसो न उन में जेको तव्हांखे मां ॿुधायो न त हाणे रिफ्यूज़ल, पर हाणे ख़ुदा जो शुक्र आहे त हाणे रिफ्यूज़ल हिते एतिरो घणो कोन्हे, पर ॿियो उन में ॿार जेके रहनि था न उहे थोरा था रहनि, उहे इन हिसाब सां त रहिजी सघनि था न पिया भई नानी ॾाॾी जेके जे घर विया ॿार, चाचे मामे पुफीअ जे घर मतिलबु काॾे विया ॿार, वरी जॾहिं टीम ओॾे वई त उन वक़्तु वरी हेॾे अची विया ॿार, त उन हिसाब सां त कुझु ॿार त रहिजी सघनि था न। ॾिसो न जेकॾहिं हिकिड़ी यूनियन काउंसिल में टीम आहे त ॿिए में बि हले पई, टीह में बि हले पई, सॼे मुल्क में हले पियो, ईअं न आहे त हिन ॻोठ में टीम आहे, जेकॾहिं ॿार हुन ॻोठ में हले पिया त उते बि टीम हूंदी त उहो ॾिसो न हिकिड़ी यूनियन काउंसिल में ॾिसो जेकॾहिं न हा त उहो 3 ॾींहं मसलन सभु सम्झो जेकॾहिं उहा मुहिम हले थी पई त 3 ॾींहंनि में सम्झो हीअ 500 घर जेके आहिनि पहिरें ॾींहं ते 200 घर जेकॾहिं हुननि कया त ॿिए ॾींहं ते त वरी ॿिया 200 घर हूंदा न, त हितां खां ॿार हुननि 200 घरनि में हली वियो, वरी ॿिए ॾींहं ते जॾहिं टीम पहुती त उतां खां ॿार हेॾे अची वियो, त उन हिसाब सां त थी सघे थो न हिक ई वक़्तु हिकिड़े ई ॾींहं में त इहो नथो थिए न, या हिकिड़े ई टाइम ते सॼे मुल्क जे सभिनी ॿारनि खे क़तरा पीआरिया था वञनि। इवन कलाक अध में बि थी सघे थो पियो त भई हिते टीम वई, उन खां पोइ 2 कलाकनि खां पोइ उन ई उते ई साॻी यूनियन काउंसिल में जेके आहिनि ॿिए घर में वई, 2 कलाकनि खां पोइ ओसि ताईं पहुती ॿियनि घरनि खे कवर कंदे, त उन वक़्तु 2 कलाकनि में उते जेके ॿार हुयो हेॾां अची विया, त उन हिसाब सां त इहो त मुमकिन आहे न, उहो त थी सघे थो न। पर असां वटि त ॾिसो न हिकिड़ी ॻाल्हि आहे त फिक्स जेके साइट बि असां वटि फिक्स साइट बस स्टॉपनि ते हेॾे बाक़ाइदे टीमूं आहिनि, बसियुनि में वञी ॾियनि, ट्रेवल जेके माण्हू कनि था उन लाइ बि टीमूं आहिनि, उहे वञो उहे जेके ॿार सफ़र था कनि उन्हनि खे बि क़तरा पीआरिया था वञनि, त रहण त न घुरिजे न, त उन हिसाब सां कवरेज त हाणे तमामु वॾी आहे न। जेकॾहिं असां ॾिसूं त जेका साइंसी बुनियादनि ते असां ॾिसूं जेका
मुमकिन आहे जेको ॿारु सफ़र पियो करे उनखे बि टीम में मिली थी आहे, वञे। पर उहो जेतिरे मुमकिन हद ताईं कवर करे सघे थो त उन हिसाब सां ताईं त कवर थिए थो न पियो। अॻ में एतिरा कवर न थींदा ॿार, हाणे त थियनि था न पिया, त 100% तव्हां सम्झो त 90% कवरेज आहे। न न उनखां त वधीक थी थो वञे न पियो, त कवरेज त बाक़ाइदा थिए थी पई, पर हाणे थिए छा थो पियो त उहो जीअं ॾिसो न, इहो त बिल्कुलु एन मुमकिन आहे न त हिते ॿार हुते टीम पहुती त उन वक़्तु ॿार हेॾे विया, इहो त मुमकिन आहे। माना रिफ्यूज़ल खां अलावा रिफ्यूज़ल जा कुझु केस ऐं बाक़ी जेके ॿार खे लिका आहिनि, घर में ॿारु हुजे बि पर हुन खां पोइ त ॿारु नाहे जेके आहिनि पंहिंजे मामे चाचे जे घर विया आहिनि ॿार, सुभाणे ईंदा परीहं ईंदा, त उन रिफ्यूज़ल खां अलावा बि त इहो मुमकिन आहे न त ॿार ॿिए घर में विया हुजनि, वरी जॾहिं टीम ॿिए घर में पहुचे त वरी ॿार हुते वापसि अची वञनि, त उन हिसाब सां उहो एतिरो मसइलो नथो थिए पियो हाणे। ऐं ॾिसो न केस पोइ हिते एतिरा रिपोर्ट बि न आहिनि, मतिलबु हाणे त को बि रिपोर्ट न थियो आहे न, सिंध बलूचिस्तान मां पंजाब मां को केस रिपोर्ट न थियो आहे। ऐं अफ़सोस इहो आहे त हुते जेके अफ़गानिस्तान सां गॾु जेके इलाइक़ा आहिनि उते केस था रिपोर्ट थियनि पिया, ऐं उते रिफ्यूज़ल घणो आहे, ऐं उते त न सिर्फ़ु रिफ्यूज़ल आहे त टीम वीचारे जेके वञनि था उहे भव ऐं ख़ौफ़ में उहे बि कुझु इलाइक़ा उन्हनि खां ॿियो हार्ड एरिया बि आहे, हार्ड एरिया बि आहे, मुश्किल आहे, त उते उनजे लाइ वञणु ॾाढो मुश्किल थो थिए पियो, त असुलु मसइलो पोइ उते थो थिए न। अच्छा, इन्वायरमेंट में वायरस खे ख़तमु करे सघिजे थो डॉक्टर साहब? बिल्कुलु ख़तमु, इन्वायरमेंट मां सॼो ख़तमु थींदो ई त उन खां पोइ त असां जेके आहिनि कीअं ख़तमु करे, छा उन्हनि जेको सेवरेज जो पाणी आहे या जेको आहे उन में का दवाऊं मिलाए उनखे ख़तमु? उनखे त असांखे ॾिसो न, असां त बेसिकली त असां ॿारनि खे बचाईंदासीं न। उहो त कतरा जॾहिं पीअंदा ॿार, जेकॾहिं कतरा नथा पीअनि त वायरस त हमिलो करे सघे थो। त वायरस त असांजो टारगेट त ॿार ई आहिनि न, असांजो टारगेट ॿार नमूने सां बिल्कुलु असां स्मॉल पॉक्स खे माता खे ख़तमु कयोसीं त कंहिंखे जेके आहिनि टारगेट कंहिंखे कयोसीं, ॿारनि खे टारगेट कयोसीं न, त भई हुननि खे वैक्सीन उहा तव्हां ॾियो, उहा वैक्सीन उन्हनि खे उहा मिलंदी रही, उन खां पोइ जेका ख़तमु थी वियो। त साॻिए नमूने सां ॾिसो न छा थींदो त वायरस ख़तमु मरी वेंदो न, असल में छा थींदो आहे त भई हमिलो करण जे लाइ ॿार ॻोल्हींदो, ॿार ॻोल्हींदो जंहिंमें पोलियो जंहिं न पीतो हूंदो, ऐं जॾहिं ॿार में बचाव जो सिलसिलो मज़बूत हूंदो त वायरस कुझु न करे सघंदो, त वायरस कुझु न, ऐं वायरस ॿार त वधीक जेका उहो त बची न सघंदो न, जीअरो न रही सघंदो, आख़िर में उतां ख़तमु थी वेंदो। त असांखे टारगेट उते ॿारनि खे कतरा पोलियो जा ज़रूरु पीआरणा आहिनि। टाइम बि ख़तमु थी वियो डॉक्टर साहब, थोरो जेकॾहिं किथे इतफ़ाक़ आहे टीम नथी वञे त वालिदीन खे बि इंट्रस्ट वठी उन टीम खे घुराइनि, या उते जेको वेझो को सेंटर आहे त उते वञी ॿारनि खे पीआरनि, ईअं छो नथा वालिदीन कनि? साईं उहा ई त असां ॻाल्हि अॻ में बि कईसूं पिए न, त अक्सरियत त ॿारनि खे पंहिंजो जेके आहिनि वालिदैन इन शइ खे महसूसु कनि था पिया। पोइ हाणे असांखे इहा मुहिम असांखे इहा हलाइणी पवंदी त उन्हनि खे इहो ॿुधाइणो पवंदो त भई जेकॾहिं न कंदव त असां उनखे उहे केस ॾेखारियूं त ॾिसो ॿार वीचारा कहिड़ी माज़ूरी जी ऐं केॾी ॾुखी ऐं तकलीफ़ वारी ज़िंदगी था गुज़ारनि, उनखां बचाइणो आहे त तव्हांखे वैक्सीन करणो पवंदो। पोलियो जा ज़रूरु पीआरणा हर दफ़े जॾहिं बि टीम तव्हां वटि अचे त उन टीम जी इज़त करियो, उनखे रिफ्यूज़ न करियो, बल्कि पंहिंजे ॿारनि खे खणी अचो, उनखे पोलियो जा कतरा ज़रूरु पीआरियो। पर जेकॾहिं टीम नथी अचे त उनखे घुरायो बि, बिल्कुलु आहे न, इहो बि सिस्टम आहे न। त उहो ॾिसो न साईं, टीम जेकॾहिं नथी पहुचे त हाणे त उहो सिस्टम रहियो कोन्हे न, हुनजे मथां मॉनिटरिंग एतिरी आहे त उहो टीम इहे करे नथी सघे न, त भई वही दरवाज़े ते उहो ॿाहिरां चैकिंग करे हली आई। जेकॾहिं को नथो वञे त तव्हां इलाइक़े जे कंहिं मौजूद माण्हू खे कंहिं डॉक्टर खे ॾिसो न, उहा त सॼी ख़बर आहे त DHO ऑफिस मां या कहिड़ी ऑफिस मां किथां उहे टीम्स अचनि थियूं पियूं, उहा सॼी ख़बर आहे, पर असल में ऐं उनखां अलावा फिक्स साइट अलॻि आहिनि। उनखां अलावा ॾिसो न हर हंधि जीअं तव्हां ॿुधायो ॻाल्हि इहा आहिनि, बस स्टॉप ते टीम वेहे थी पई, मतिलबु मुख़्तलिफ़ उहे जॻहूं जितां ॿारनि जो अचणु वञणु गुज़र थिए थो उते वञी टीमूं वेहनि थियूं पियूं। त पीआरणा जेकॾहिं आहिनि कतरा त जेसिताईं वालिदीन इंट्रस्ट नथा वठनि तेसिताईं असां पोलियो खे ख़तमु नथा करे सघूं। बिल्कुलु, ऐं उहो इहो आहे त थोरा आहिनि, मतिलबु हाणे चङी जेके बि रहिजी विया आहिनि उन्हनि खे अञा असां दिलचस्पी वठी पंहिंजे ॿारनि खे माज़ूर खां बचाइणो। बिल्कुलु, ॾाढो सुठो डॉक्टर ज़ुल्फ़िकार, तव्हांजो मैसेज छा हूंदो, पैगाम छा हूंदो पंहिंजे वालिदैन जे लाइ? जेके वालिदैन जेके अञा नथा सम्झनि, असां उन्हनि खे माना जेकॾहिं चइजे न उन्हनि खे असांखे भउ ऐं ख़ौफ़ ॾियणो आहे।
त भई न कंदव त तव्हांजो ॿार हीअं माज़ूर आहिनि हिन में कहिड़ी माज़ूरी जी ये त ज़िंदगी आहे गुज़ारींदा हक़ीक़त आहे। ऐं तव्हांखे माना उन्हनि खे ॿुधायूं त पोइ तव्हांखे तव्हांखे जॾहिं ॾाढो ॿार पछताइणो वॾा पवंदो। थींदा ही तव्हांखे कॾहिं बि माफ़ु न कंदा जो तव्हांजी ग़लती जे करे करे हू हू ॿार ॿार जेके माज़ूर वीचारा थी विया। मज़ूरी वारी ज़िंदगी था गुज़ारनि त असां उन्हनि वालदेन खे इहो महसूसु करायूं त भई तव्हांजी ग़लती जे करे तव्हांजा तव्हांजो ॿार ॿारु माज़ूर थी मज़ूरी वियो। वारी ज़िंदगी गुज़ारे सघनि था पिया। ॾाढी सुठी वॾी महिरबानी डॉक्टर ज़ुल्फ़िकार तव्हां असां सां गॾु तव्हांजी वॾी महिरबानी। नाज़रीन असांजो मौज़ूद महिमान प्रोफेसर डॉक्टर ज़ुल्फ़िकार शेख असां सां गॾु जंहिं ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि कई त जीअं वालदेन पंहिंजे ॿारनि जो ख़्यालु था कनि उन्हनि जी तालीम जो उन्हनि जे कपिड़नि जो नंढी वॾी बीमारी जो त जेकॾहिं पोलियो जा क़तरा न पियारींदा ऐं ॿारु उन्हनि जो माज़ूर थी वियो त वाक़ई जॾहिं उहो वॾो थींदो त पंहिंजे वालदेन लाइ ज़रूरु सोचींदो त मुंहिंजे वालदेन मूंखे पोलियो जा ख़तरा छो न पियारिया जो मां हाणे माज़ूरी वारी ज़िंदगी थो गुज़ारियां मोथाजी वारी ज़िंदगी थो गुज़ारियां ॿियनि जे मथां डिपेंडेंट आहियां। तंहिंजे करे पंहिंजे ॿारनि खे माज़ूरी खां बचाइणो आहे। हर दफ़े हर वक़्तु जेॾी महिल बि को पोलियो जी टीम तव्हांजे दर ते अचे त उनखे ॿ क़तरा ज़रूरु पियारियो। उन में को बि नुक़सानु कोन्हे। सॼी दुनिया हिनखे मञे थी। सॼी दुनिया मां पोलियो ख़तमु थी वियो आहे। त मां अर्ज़ु कंदुसि रिक्वेस्ट कंदुसि वालदेन खे त हाणे तव्हां इंट्रस्ट वठो। गवर्नमेंट पंहिंजी तरफ़ां तमामु संजीदगीअ सां कोशिशि करे रही आहे पर तव्हांजी असांजी नंढड़ी ग़लती जे करे असांजा ॿार माज़ूर छो हुजनि। जॾहिं को ॿारु माज़ूर पंहिंजे वालदेन जे अॻियां मोथाजी वारी ज़िंदगी गुज़ारे त वालदेन जे दिलनि ते छा गुज़रंदो हूंदो। इन करे सभिनी वालदेन खे गुज़ारिश आहे त पोलियो जा क़तरा पंहिंजे ॿारनि खे हर वक़्तु हर बार जॾहिं बि टीम अचे त ज़रूरु पियारियो। जहिड़ी डॉक्टर साहिब जिन ॻाल्हियुनि ते अमल कयो त असां हिन मुज़ी मर्ज़ खां पंहिंजे मुल्क खे पंहिंजे ॿारनि खे बचाए सघूं था। इन ते प्रोग्राम लाइव लाइन जो वक़्तु पूरो थियो। पंहिंजे मेज़बान डॉक्टर वाहिद बख्श मौर खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।